अरे रे मोरी दो दो सारी, एक गोरी एक कारी। ओ अरे रे मोरी दो दो सारी, एक गोरी एक कारी, बड़ो ही कटीलो इनको रंग है। और ये 50 रुपए कैलाश राजा हिनौती ठेकेदार, इनकी ओर से आया है। रामदेवी। हेलो। अरे रे मोरी दो दो सारी, एक गोरी एक कारी। अच्छा। और का? अरे रे मोरी दो दो सारी, एक गोरी एक कारी, बड़े ही कटीलो इनको रंग है। काय रह गई गोरी तुम हमको दी हेर के? काय से हम काय हेर के रह गए? काय से कि आप हमें ऊसे लगत हो, ऊसे लगत हो राम धई के हम का बताएं कैसे लगत। अरे काय रह गई गोरी तुम हमको दी हेर के, देख तो लन दो हमें हाथ फेर के। हाथ नहीं फेरन दे, जो कछु देखने आए सो दूर से देख। काय रह गई गोरी तुम हमको दी हेर के, देख तो लन दो हमें हाथ फेर के। काय रह गई गोरी तुम जे घटा न बेर के, काय रह गई गोरी तुम जे घटा न टेर के, जय सिंह राजा मान ले बिल्कुल न बेर के। अरे रे मोरी दो दो सारी, एक गोरी एक कारी, बड़ो ही कटीलो इनको रंग है। लेकिन हाँ। अरे रे मेरी जान है राजा, अरे रे मेरी जान है राजा, राजा। मैं तेरे पे कुर्बान मैं राजा, बड़ो ही कटीलो तोरो ढंग है। लेकिन एक बात है। का? कि औरत खों जब औरत है सो ऐसी औरत है। कैसी? तो ज्यादा कर रहे बोलियो सो कुआ खों दौरत है। अरे औरत खों जब औरत है सो ऐसी औरत है, ज्यादा कर रहे बोलियो सो कुआ खों दौरत है। ज्यादा न्याव हो जावे सो कर रहे बोलत है, ज्यादा न्याव हो जावे सो कर रहे बोलत है, ज्यादा रात हो जावे फिर किवाड़ नहीं खोलत है। लेकिन हम नहीं कुआं उआं में जाते हैं। अब की बार अगर हमसे राजा बिद गए ना, सो हमें सीधे इन्हीं के धक्का दे देने के। जितना राजा बिद गए उतने ही छिद गए। कि अरे रे मोरी जान लुगाई, हमारी भगवान लुगाई। ओ अरे रे मोरी जान लुगाई, हमारी भगवान लुगाई, लुगाई बिना तो सब बेकार है। काने है कछु? काने तो हमें बहुत कछुए निकल, आपके भीतर की देख दे अबे का का पड़ो। हमारे भीतर तो बहुत कछु पड़ो। सही बताओ। तुमन औरें काय में बिगर गई, बताएं? काय में? बताएं काय में? बताओ। कि गजब के चले मोबाइल, ये इसमें बिगड़ गई तुम। मोबाइल के चक्कर में नहीं बिगड़े, जब से राजा के चक्कर में पड़े तब से ये बिगड़ गए हम। हाँ, हमारे चक्कर के बिगाड़े हैं जितने हैं। बिल्कुल गलत। सही कह रहे। गजब के चले मोबाइल, करें बिटियन खों घायल। कंपनी गजब की आई चाइना। वो एक दिन जाने दे का देखे आई मोबाइल में, वो हमसे बोली, राजा। हमने की कया? एक दिन आ गई जे हमनो हसर, एक दिन आ गई जे हमनो हसर, के रही थी रजाई में दो दो घुसत। हमने दो का घुसत? बोली, सिम है, सिम है, दो सिम है लग जात। अरे एक दिन आ गई जे हमनो हसर, के रही थी रजाई में दो दो घुसत। दौरत आ गई थी घर से, दौरत आ गई थी घर से, बोली एक लगत नीचे एक ऊपर से। हमने का? बोली चार्जर, पतरी पिन को नीचे और चपटी पिन को ऊपर। काहे कि हम एक दिन अपनो चार्जर भूल आए थे और राजा के अलावा दूसरन के कोनो को चार्जर काम नहीं करत हमारे फोन में। हाँ। ऐसे हम इनसे कह रहे थे। हम जान गए। एक और भज्जर रोग चलो तो जो मोबाइलन में कि बिटियां अब हो गई बिकट शौकनी, मोबाइल में पाछे लगाए लौकनी। हमरे तो मोबाइल ले रहे, तुमरे तो जाने का का लेके घूमत हो। बिटियां अब हो गई बिकट शौकनी, मोबाइल में पाछे लगाए लौकनी। ओ बा लौकनी कबे लौकत? जैसे ही कोनो लड़का को नंबर लगत, जैसे ही कोनो लड़का को नंबर लगत, सो बिंदु की बेलऊ से। बा लौकनी नहीं लौकन लगत, पहले से मिल, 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 मिल। हमने बा, जैसे ही कोनो लड़का को नंबर लगत, तो बिंदु की बेलऊ से लौकन लगत। लेकिन आजकल तो एक ही चीज है, सब जगह एक ही चीज का, कि हेरा गए घोड़ा पालकी और जय हो कोरोना लाल की। ए हेरा गए घोड़ा पालकी, हो जय हो कोरोना लाल की। ऐसी तैसी कर दई पूरी साल की। हम के पूरी साल घुस गई भज्जा, अब का करिए? हम कह रहे क्यों प्रोग्राम ही नहीं भाई? हाँ, काहे? के प्रोग्राम करत सो पुलिस पकड़त, क्यों बिद जाओ भैया डंडा घलत। सो कलाकारन के पेट कैसे पलत, कलाकारन के पेट कैसे पलत, गाबो बजाबो छोड़ दिल्ली चलत। वो का करें बताओ, कब पूजा? ना कछु। सही कह रहे। और का है? कलाकारन की पीरा काऊ ने नहीं हरी, वो कईयन ने लुक के मजूरी करी। केऊ कलाकारन ने दुख के मजूरी करी। और लॉकडाउन में भैया ऐसी परी, लॉकडाउन में भैया ऐसी परी कि फूल गई लुगाई अस्पताल में धरी। लॉकडाउन में भैया ऐसी परी। लॉकडाउन में भैया ऐसी परी, फूल गई लुगाई अस्पताल में धरी। धरी के नहीं धरी, आप बताओ, हाथ उठा के, उठाओ हाथ। मोदी ने ऐलान कर दओ, कृपया घर से बाहर ना निकलें। सो 24 घंटा पड़ो घर बाओ घर में। हम कह रहे बाहर ही निकलो, 24 घंटा पड़ो। मोदी ने देखो कि ईसे तो जनसंख्या बढ़ रही रे, सो तुरंत मोदी ने ऐलान करवाओ, 2 मीटर की दूरी बना के रखें। हैं? अब 2 मीटर को किते धरूं? हेरा गए घोड़ा पालकी, हो जय हो कोरोना काल की, ऐसी कर दई पूरी साल की। कि अब आगे कैसी करने, कइयन खों भूखन मरने। का पूजा? अपन औरन खे नहीं मरने। अरे कलाकारन को तो मुश्किल है भैया, अगर ऐसे लॉकडाउन फंसो रहो। कछु नहीं सो आप हमें देख के मन भर लइयो, हम आपके देख के भर लेंगे। देखे से मन नहीं भरत, जो न भीतरे नहीं जावे। नहीं से। अरे हाँ, कछु अन्न पानी भीतरे तो जावे। रोटी भैया खावे तो चाले यार, तुम्हारे तो दांत काढ़ दे। हाँ? कि अब आगे कैसी करने, कइयन खों भूखन मरने। अगर दाव लगे जोर के धरने, अगर दाव लगे जोर के धरने, वही कोरोना में जित्ते मरे नइयाँ उत्ते हो परने। अपन खे नहीं करने, जी के हो गए सो हो जान दो। हम कह रहे दिसंबर के महीना में देखियो पिट्टू कोनी सी धई ने अस्पताल में, पलंग बुक पूरे। आपके घरे खुद हो गई बुक। हाँ? सही है कह रहे कि अगर दाव लगे जोर के धरने, जित्ते मरे नइयाँ उत्ते हो परने। हेरा गए घोड़ा पालकी, हो जय हो कोरोना लाल की, ऐसी तैसी कर दई पूरी साल की। जोरदार तालियां।